ગણિતનું નામ પડતા જ બાળકો તેના અભ્યાસથી દૂર ભાગતા હોય છે ત્યારે નવસારીના એક શિક્ષિકાએ બાળકોને ગણિત શીખવવાની એક એવી પદ્ધતિ અપનાવી છે જેનાથી બાળકોને વિષયમાં રસ વધવાની સાથે જ તેમનું પ્રદર્શન પણ સુધરી રહ્યું છે તો આવો જોઈએ નવસારી જિલ્લાની એક પ્રાથમિક શાળાના શિક્ષિકા મીનાક્ષી સરદાર કેવી રીતે બાળકોને ભણાવે છે નવસારી જિલ્લાના મજીગામ પ્રાથમિક શાળાના શિક્ષિકા મીનાક્ષી સરદાર તેમના વર્ગમાં વિદ્યાર્થીઓને ગણિત શીખવવા માટે એક અનોખા અભિગમનો ઉપયોગ કરી રહ્યા છે વિદ્યાર્થીઓને ગણિતની મુશ્કેલ સમસ્યાઓ અને પ્રમેય સમજવામાં મદદ કરવા માટે મીનાક્ષીબેન ગીતો અને કવિતાઓનો ઉપયોગ કરે છે सारे बच्चे मैथ्स में इंटरेस्ट है उसके लिए मुझे कुछ करना चाहिए तब मुझे मैंने मुझे अपने अभ्यास काल के दिनों की याद आई जब मैंने मैथ्स के बहुत सारे गीतों के ऊपर एक प्रोजेक्ट तैयार किया था तो मैं उसको उसकी याद आई तो मैंने सोचा कि क्यों नहीं क्लासरूम में इस प्रोजेक्ट को रखा जाए और गीतों के द्वारा बच्चों को पढ़ाया जाए और

हमारे शिक्षिका बेन मीनाक्षी बेन के इनोवेटिव आइडिया जिला स्तर और राज्य स्तर तक सम्मानित किया गया है उनको राज्य सरकार की तरफ से भी इनोवेटिव शिक्षिका के रूप में सम्मानित किया गया है ये हमारे लिए हमारे स्कूल के लिए एक गर्व की बात है मीनाक्षी बेन शिखवा अलग रीत ने कारण विद्यार्थियों गणित रस लेता था તેઓ હવે ગણિતના વિષયમાં વધુ સારું પ્રદર્શન કરી રહ્યા છે વાલીઓ પણ આનાથી ઘણા ખુશ દેખાઈ રહ્યા છે पहले मुझे गणित विषय मतलब बहुत मुश्किल वैसा ऐसा एस, लगता था इतना अच्छा लगता नहीं था लेकिन जब से हमारी शिक्षिका मैम ने गणित विषय को संगीत के साथ जोड़ दिया काव्य के माध्यम से गणित के एकमों को पेश किया तब से हमको गणित के मुश्किल एकम सीखने में बहुत सहायता हुई और गुजराती हिंदी जैसी भाषाओं में काव्य आते हैं वो तो हमें पता है लेकिन गणित जैसा गणित करने के विषय में भी हमारे मैडम ने संगीत के साथ जोड़ दिया तब से हमको बहुत आनंद हुआ और हम गणित में और ज़्यादा रस लेने लगे मुझे गणित विषय ऐसा लगता है समझ में ही नहीं आता था गणित के चैप्टर जैसे माहीग्रण नियमन चतुष्क समझ अव्यवीकरण समीकरण ऐसे चैप्टर मुझे समझ में ही नहीं आते थे अभी लगता है कि गणित विषय इतना इतना भी मुश्किल नहीं है जितना मेरे पहले प्रे, समझती थी अभी मेरे मार्क्स भी इतना अच्छा आते हैं मेरे मम्मी पापा भी बहुत ही खुश हैं વિદ્યાર્થીઓ અને તેમના માતા પિતા મીનાક્ષી સરદારના આભારી છે કે તેમની ગણિત શીખવવાની અનોખી રીત શાળા માટે પણ સારું પરિણામ લાવી રહી છે બ્યુરો રિપોર્ટ પ્રવેક ટીવી